बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। हकीकत टीवी साइंस एंड हेल्थ में खुश आमदीद। आज की साइंस जिस चीज़ पर काम कर रही है, अगर उसने उसमें कामयाबी हासिल कर ली तो ये दुनिया की तारीख का सबसे बड़ा इनकलाब होगा। इससे ना जाने कितने राज पोशीदा निकल कर बाहर आ जाएंगे और ये भी हो सकता है कि दुनिया की तबाही भी हो जाए, क्योंकि जो खुफिया राज दुनिया के सामने नहीं आने चाहिए वो भी आ जाएंगे और जो सच्चाई दुनिया के सामने आनी चाहिए वो भी आ जाएगी। वो ये राज है कि हम जो भी गुफ्तगू करते हैं, किसी से बात करते हैं, ये साउंड वेव्स असल में होती हैं जो कि किसी दूसरे के दिमाग तक जाती हैं। उसका कान सुनता है, दिमाग उसको प्रोसेस करता है, आप उस पर नतीजा एनालाइज करते हैं, समझते हैं। लेकिन ये साउंड वेव्स साइंसदानों का कहना है कि हवा में कहीं तहलील हो जाती हैं। 1969 की बात है कि जब एक पुरस्कार से शख्स ने मीडिया पर आकर दावा किया कि इसने माजी में मर जाने वाली शख्सियात की आवाज़ें रिकॉर्ड की हैं। इसका दावा था कि इसमें जो आवाज़ें इसने रिकॉर्ड की हैं, इसमें हिटलर, स्टालिन, मुसोलिनी और बहुत बड़ी बड़ी शख्सियात शामिल हैं जो इस दुनिया से रुखसत हो चुकी हैं। सवाल ये पैदा होता है कि क्या साइंसी तौर पर ऐसा मुमकिन है? हकीकत टीवी साइंस एंड हेल्थ की इस वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन पर ज़रूर क्लिक करें कि माजी में गुजर जाने वाले वाक़यात को आज के दौर में दोबारा सुना जा सके। यानी ज़माना जिसमें हम जी रहे हैं, क्या ये मुमकिन है? अपनी हर कार्रवाई, एक एक रिकॉर्ड, एक एक चीज़ जो आपके साथ वाक़यात हो चुके हैं, आपके अपने इस दुनिया से जो रुखसत हो चुके हैं, आप उनकी आवाज़ें सुन सकें। क्योंकि इस वक्त साइंस तहकीक कर रही है कि जो साउंड वेव्स होती हैं ये आसमान में या किसी जगह पर स्टोर है और साइंस उनको रिकवर करने की कोशिश कर रही है। अगर इसको रिकवर करना आसान होता तो आज तक हो जाता, लेकिन इस वक्त सूरत हाल ये है, अगर ऐसा होता है तो आपको पता चल जाएगा कि फिरौन और मूसा के दरबार में गुफ्तगू क्या हो रही थी, आपके बड़े क्या गुफ्तगू करते थे, दुनिया पर जो अजाब आए या दुनिया पर जो एटमी हमला हुआ उसमें लोगों की चीखें, या इससे पहले जो दुनिया में एडवांस टेक्नोलॉजी रह चुकी है, या अहराम मिस्र कैसे बनाया गया, एक एक चीज दुनिया में क्या कुछ होता रहा वो सारी आ जाएगी। लेकिन सवाल ये पैदा होता है कि एक पत्ते से लेकर सूरज की किरण से लेकर तमाम चीज़ों की आवाज़ें, उनको आप डिफ्रेंशिएट कैसे करेंगे? आपको कैसे पता चलेगा कि फलाने शख्स की आवाज़ है, या इतने अरबों इंसान इस दुनिया में आ चुके हैं और जो तबाही हुई है वो कहाँ पर क्या है? साइंटिस्ट इस बारे में रिसर्च कर रहे हैं और ये दुनिया की बड़ी अजीबो गरीब रिसर्च होगी। इसमें हक और बातिल का पर्दा भी फाश हो जाएगा। कहने की हद तक तो ये आइडिया बिल्कुल अजीबो गरीब और पागलों वाली सोच का लगता है कि आप 1, 2, 3, 4, 5 हज़ार साल पहले जितनी भी लोगों की आवाज़ है, इससे तो आपको हक और सच का पता चल जाएगा। जो दावे किए जाते हैं, कौन सा मज़हब क्या कहता है, यानी उस वक्त की आप लड़ाइयाँ, तमाम चीज़ें, एक एक चीज़ आप इसको सुन सकते हैं। देखिए, फिज़िक्स की दुनिया में ख्याल नया नहीं है, ये कैसे ईजाद हो सकती है, और अगर ये होता है तो क्या आप अपने मरने वाले जो प्यारे उनकी आवाज़ें सुन सकते हैं? देखिए, फिजिक्स के अंदर इस चीज़ पर रिसर्च की जा रही है और ये ख्याल सबसे पहले रेडियो ईजाद करने वाले साइंटिस्ट मार्कोनी को आया था। मार्कोनी कहता था कि मैं एक ऐसा ताकतवर एंटीना ईजाद करना चाहता हूँ जिसकी मदद से मैं माजी की तमाम आवाज़ें कैच करके सुन सकता। और वो कहता था कि ये जो साउंड वेव्स हैं ये कभी नहीं मरती, यानी आवाज़ें जिंदा रहती हैं और वो मौजूद रहती हैं, तो फिर ये मुमकिन है कि उन्हें दोबारा सुना जा सके। मार्कोनी वो साइंटिस्ट था जिसने रेडियो इसी नज़रिए पर इजाद किया था कि आवाज़ को फ्रीक्वेंसी में तब्दील करके हवा में फेंका जाए और इसी फ्रीक्वेंसी को दोबारा मशीनों की मदद से आवाज़ में बदल दिया जाए। असल में इब्तदा में इसके नज़रिए पर लोगों ने यकीन नहीं किया, तनकीद की, इसको पागल कहा। जो बड़ी इजाद होती है आप उसको पागल ही कहते हैं, मगर आज के दौर में हम सब जानते हैं कि ये मुमकिन है। और जो मशीन ऐसा करती है इसे रेडियो कहते हैं। अब रेडियो के ज़रिए फिर आपने मोबाइल फ़ोन इजाद किया, फिर मोबाइल फ़ोन के ज़रिए आप सैटेलाइट और बहुत सारी चीज़ें आपने, इवन के आज की सूरत हाल ये है कि दुनिया के अंदर इस वक्त काम जिस पर हो रहा है कि बुराक की जो स्पीड थी, जो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मिराज पर लेकर गया, उसकी
ایک نظر نیچے اور ایک نظر آسمان پر تھی، اتنی سپیڈ تھی، یعنی سپیڈ آف لائٹ تو کچھ بھی نہیں ہے اس کے مقابلے میں۔ آج مسلم سائنٹسٹ اس نظریے پر کام کر رہے ہیں اور دنیا کے اندر اس پر ریسرچ کی جا رہی ہے۔ مارکونی کا کہنا تھا کہ اصل میں بہت سارے جو الفاظ ہم بول دیتے ہیں اور ایک ایک جو گفتگو کرتے ہیں وہ فضا کے اندر موجود رہتی ہیں۔ کیا وہ کسی پلانٹ پر ہے، کیا وہ سپیس میں ہے، ہوا میں ہے؟ اس کا کہنا تھا کہ وہ ایک ایسا انٹینا ایجاد کر رہا ہے یا کرنا چاہتا ہے کہ ماضی کو سن سکے۔ اس کا کہنا تھا کہ ہمارے منہ سے جو الفاظ یا آوازیں نکلتی ہیں اس فریکوینسی پہ ہوتی ہے جسے سنا جا سکتا ہے، یہ مرتی نہیں ہے۔ یہ بہت بڑا ایک راز ہے جو آپ کو سننے کو ملے گا، مگر ماضی کی تمام گمشدہ آوازیں اس فریکوینسی پہ موجود ہیں جسے سنا نہیں جا سکتا۔ لیکن اگر ہم کوئی ایسا انٹینا ایجاد کر لیتے ہیں جو اس فریکوینسی کو کیچ کر سکتا ہے اور کیچ کرنے کے بعد ریڈیو کی طرح اس فریکوینسی کو دوبارہ آواز میں کنورٹ کر دے تو یہ ممکن ہو جائے گا۔ سینکڑوں اور ہزاروں سال پرانی آوازیں آپ سوچ لیں، اگر آپ سننا چاہیں۔ اس نے کہا تھا کہ میں سننا چاہتا ہوں کہ حضرت عیسیٰ علیہ السلام نے کس طرح پہاڑ پہ کھڑے ہو کر اپنے وقت کے لوگوں کو تبلیغ کی، اور میں یہ سننا چاہتا ہوں کہ کس طرح فرعون کے دربار کے اندر موسیٰ کی گفتگو ہوئی، یا اس کے بعد آپ پرانے زمانے میں صدیوں پہلے جو مر جانے والے لوگ ہیں ان کی آوازیں سن سکیں۔ کہ آج تک مرنے کے بعد کسی نے ہمیں آ کر نہیں بتایا کہ اگلی زندگی کیا ہے، کیسی ہوگی، اس کے ساتھ کیا ہو رہا ہے، ماں سوائے ہمارے پاس جو احادیث ہیں آپ ان کے تھرو پتہ چلا سکتے ہیں، قرآن مجید کی آیات ہیں۔ مرنے تک مارکونی کوئی ایسی ڈیوائس ایجاد نہ کر سکا جس کے ذریعے یہ ممکن ہو کہ ماضی کی آوازوں کو سنا جا سکے، لیکن وہ اس چیز پر بضد تھا کہ اگر ریڈیو ایجاد ہو سکتا ہے تو آوازیں جو موجود ہیں فضا کے اندر یہ بھی کہیں نہ کہیں ہے، ان کو صرف کسی اور چیز میں کنورٹ کرنا ہے اور پھر آپ اس کو اس فارم میں لے آئیں گے کہ جس میں آپ سن سکتے ہیں۔ اکثر لوگ سائنس کے حوالے سے دعویٰ کرتے ہیں کہ انہوں نے حضرت عیسیٰ علیہ السلام کے وقتوں کی آوازوں کو سنا ہے۔ یہ اصل میں مارکونی کے جملے کو غلط انداز میں پیش کرتے ہیں۔ اب صورتحال یہ ہوتی ہے کہ اس نے کہا تھا کہ میں حضرت عیسیٰ علیہ السلام کی آواز کو سننا چاہتا ہوں کہ کیسے وہ اپنے لوگوں کو تبلیغ کرتے تھے۔ اس نے یہ نہیں کہا تھا کہ ہم نے وہاں تک رسائی حاصل کر لی، اس نے کہا موجود ہیں یہ آوازیں، لیکن ہم اس کو کیسے سن سکتے ہیں؟ مثال کے طور پر آپ ان آوازوں کو اگر سن لیتے ہیں تو آج دنیا کے اندر حق اور باطل کا فیصلہ تو اسی وقت ہو جائے گا، مگر ماضی کی آوازیں سننے کے لیے آپ کو کون سی ڈیوائسز کی ضرورت ہے؟ مثال کے طور پر اب آپ اس چیز کو دیکھیں کہ مونگ پھلی کے کھول کے ٹوٹنے سے لے کر ایٹم بم تک ہر طرح کی آوازیں پھر فضا میں موجود ہیں، تو کون سی ایسی ٹیکنالوجی ہو سکتی ہے جس سے آپ ان سب آوازوں کو ڈیفرینشیٹ کر سکیں؟ یہاں پر اربوں سائنٹسٹ ہے، یہ بھی پتہ پھر چل جائے گا کہ ڈائناسور پر جو شہاب ثاقب آ کر گرا تھا اس کی آواز کہتے تھی، آپ نے گدے یا جانوروں کی آوازوں کو، شیر کے دھاڑنے کی آوازوں کو، بچے کے رونے کی آوازوں کو، ان سب کو پھر الگ کیسے کرنا ہے؟ اللہ پاک کی ایک صفت ہے سمیع، یعنی سننے والا، اور اللہ پاک کی صفت دیکھنے والا بھی ہے۔ اللہ دلوں کے حال بھی جانتا ہے۔ اللہ انسان کو یہ ماحول پرووائڈ کرتا ہے کہ وہ دیکھیں جتنے بھی پلانٹس آپ دیکھتے ہیں پوری دنیا کے اندر، جس حساب سے پیشن گوئیاں پوری ہو رہی ہیں، آپ کو کیا لگتا ہے کہ آنے والے وقت میں انسان قیامت سے پہلے کیا چیزوں کو ڈسکور نہیں کرے گا؟ بالکل کرے گا، کیونکہ اگر یہ راز ہی رہ گئے تو پھر انسان اللہ کی وحدانیت پر پورے روئے زمین پر جب اسلام کا بول بالا ہوگا تو وہ کیسے ایمان لے کر آئے گا؟ اس کو ہر چیز تک جب رسائی ہوگی تو اس کو پتا چلے گا کہ اس کے پیچھے ایک ہی واحد رب ہے، کریٹر ہے، اور وہ ہے اللہ۔ اس کے بعد صورتحال یہ ہے کہ اب سائنٹسٹ اس بات پر کام کر رہے ہیں کہ سب سے پہلے وہ انسانوں کی آوازوں کو سن سکیں، اور انسانوں میں بھی وہ آوازیں خاص طور پر فیمس لوگوں کی ہیں ان کو سنا جا سکے، اور آپ کو پتہ چل جا سکے کہ جتنی تاریخ لکھوائی گئی ہے وہ سچی ہے، جھوٹی ہے۔ مثال کے طور پر بہت سارے جو ہسٹورین تھے، بادشاہ تھے، اب آپ کو تاریخ ملتی ہے وہ بادشاہ ایسا تھا ویسا تھا، ان لوگوں نے کیسے تاریخ لکھوائی؟ ان لوگوں نے بندوق کی نوک کے اوپر تاریخ لکھوائی، اپنی مرضی کی تاریخ لکھوائی۔ سائنٹسٹ آج کہہ رہے ہیں کہ اگر ہم ان آوازوں کو سن سکے اور ہمیں پتہ چل گیا کہ ساؤنڈ انرجی تک جو رسائی ہے وہ اگر ہم نے ریئل آوازوں تک اس کی رسائی حاصل کر لی، اور انرجی ماحول سے چونکہ ختم نہیں ہوتی بلکہ شکل تبدیل کر لیتی ہے،
अगर हमने इन सब को डीकोड कर लिया तो पूरी दुनिया के अंदर इनकलाब हो जाएगा, क्योंकि हमारे मुंह से निकली जो आवाज़ें हैं वो माहौल में गुम हो जाती हैं, फिर कहीं ना कहीं किसी ना किसी हालत में मौजूद हैं, और हमने सिर्फ और सिर्फ करना ये है कि उनको एक फॉर्म से दूसरी फॉर्म के अंदर कन्वर्ट करना है। देखिए मिसाल के तौर पर इस वक्त आप ये वीडियो देख रहे हैं, आप रियल टाइम में नहीं देख रहे, पहले एक चीज़ बनती है, स्पीकर के ज़रिए आवाज़ आती है या फिर हैंड फ्री के ज़रिए, तो रियल टाइम में कोई भी चीज़ नहीं होती, हर चीज़ कहीं ना कहीं सेव होती है। आज आप देख सकते हैं कि आप कोई भी वीडियो निकालना चाहें, आप देख सकते हैं, इवन कि आप हकीकत टीवी साइंस एंड हेल्थ की कोई वीडियो देख सकते हैं, जो भी आप देखना चाहते हैं। इसी तरह डाटा कहीं ना कहीं स्टोर होता है। कुछ साइंटिस्ट का ख्याल है कि साइंस काफ़ी हद तक इसमें तरक्की हासिल कर चुकी है, लेकिन वो लोगों को नहीं बता रहे। जिस तरह ये लोग इस चीज़ पर दस्तरस हासिल कर चुके हैं कि क्लोनिंग के ज़रिए एक इंसान को पैदा किया जा सकता है। अब मिसाल के तौर पर आप ये देखें कि आज के दौर के अंदर सरोगेसी क्या चीज़ है कि एक मर्द को एक औरत के साथ हम बिस्तरी नहीं करनी पड़ती, लेकिन वो बच्चा पैदा कर सकती है बगैर किसी चीज़ के, क्योंकि सिर्फ और सिर्फ आपने वो चीज़ें औरत के अंदर दाखिल करनी होती है, उसको कोई रिलेशन कायम करने की ज़रूरत नहीं है। अब आहिस्ता आहिस्ता हक बिल्कुल सामने आता जा रहा है, बिल्कुल सामने आता जा रहा है। आने वाले वक्त के अंदर आपको ऐसी बेशुमार चीज़ें होती हुई नजर आएंगी और आपके रोंगटे खड़े हो जाएंगे। लोग पहले इस चीज़ को मानते नहीं थे। आज से आप 20 साल पीछे चले जाए, आप किसी को कहें कि कोई मर्द औरत के साथ बगैर हम बिस्तरी किए बच्चा पैदा कर दे, तो वो उसको पागल कहेंगे या जुनूनी कहेंगे। इसी तरह जिन लोगों ने ये कहा कि वो पुरानी आवाज़ें डिस्कवर कर रहे हैं, आज दुनिया उनको पागल कहती है, लेकिन जब वो डिस्कवर कर लेंगे और सच का फैसला हो जाएगा तो फिर दुनिया देखेगी कि हक क्या था और बातिल क्या था। हकीकत टीवी साइंस एंड हेल्थ की इस वीडियो के नीचे कमेंट ज़रूर कीजिए, अपनी राय का इजहार ज़रूर करें, और इस वीडियो को हर जगह शेयर करते हुए चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें।